दुनिया मा तोरे कोई नहीं है। पल दो पल के साथ है, चारेच दिन के चांदनी है। फिर अंधियारी रात है। इतिहास गवाह है। एक झन माँ अउ एक झन पिता चार झन बेटा ल पाल सकत हे, लेकिन बाद में वो चार झन बेटा मिलके एक झन महतारी बाप ला पालही नहीं, तेकर कोई गारंटी नहीं है। जान दाई, तोला का 1000 महीना मिलथे कथे, ते अपन तोर गोभी टमाटर के पुरतन हो जाही। निराश्रित लिखवा दे, निराश्रित मिलत दाई ददा ल, तहान दाई ददा ल मिलत पेंशन, बेटा बहू ल का टेंशन। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो, अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। ये दुनिया चार दिन के चांदनी, तुंहर तो एक दिन के चांदनी। काली भी लगे रही का? मतलब कल मड़ई है अउ नाइट में ये भी है। मैं शराब हूँ वाले भी है। हाँ, हाँ। अच्छा, दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी। आओ, इसी भाव को भजन के माध्यम से आप तक संप्रेषित करें, विस्तृत करें। एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा से जुड़िएगा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। आइए, उतनी ही एनर्जी के साथ, कैसे? One, to, three. ओ, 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 दुनिया मा तोर कोई नहीं है, पल दो पल के साथ है, चारेच दिन के चांदनी है। फिर क्या बात है, अइसे फंसा के बइठे ते मोला छोड़ाव तो। जेसीबी में झिकबे त नी झिकाही, इतना कार बजुर्ग गांठ के बइठे अभी मन करथे एकदम से। ताली अच्छा, नहीं, मतलब भगवान बर बजाओ कि इस कलाकार मन बर नी बजाना के भाई, हमर भैया हा। ताली सब मारना, हमर गुरुजी चुंदी उझर जाए। फिर अंधियारी रात है, चारेच दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे। काबर कहे गे? ये लास्ट वाले नहीं समझ सके, ये ढिकचिक ढिकचिक में ध्यान दे। काखर बर बिहाव के साल हो हे, पूछे के जरूरत नहीं है, घर में जाके देख ले, माहौल देख के समझ में आ जाथे। मस्त नवा नवा दीवान माड़े हे, नवा नवा कलर टीवी, नया नया कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, त समझ ले नया नया बर बिहाव होय, लइका के स्टिकर नहीं निकले। जे घर में 2-3 साल होइस, तिहिंचो पूछे जरूरत नहीं है, घर में जाके देखो, समझे के प्रयास करो। ओकर घर मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, गोरसी, टेडी बियर, फुग्गा, घुनघुना, तो समझ इहाँ कम से कम 2-3 साल होय, ज्यादा दिन नहीं होय। अउ जे घर में इस टाइप के घटना घटे, 40-50 साल हो गए, तिकरो घर पूछे के जरूरत नहीं। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो, जोड़ों का दर्द, रूमा आइल, मोतियाबिंद के चश्मा, टेड़गा वाले गोटानी लौठी, चिपरा दवा, त समझ शानदार 40-50 साल समाप्त। मोर बात के बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूँ कि दुनिया में काखर सम्मान कब तक, कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी, उहू लुगाई कब तक भाथे। उहू लुगाई कब तक भाथे, अपने अपन करवाते हैं, चारेच दिन के चांदनी है। मोए, मोए। फिर? फिर अंधियारे रात है, चारेच दिन के चांदनी है, फिर अंधियारे रात है। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही, यूरा तोरे बुढ़ाही रे। एक महल के 10 दरवाजा, जिंदगी मा पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, टोटल 10। ये शरीर के एक नाम दशरथ, ये शरीर के एक नाम दसेंद्री, कलबेंद्री नहीं कहो, दसेंद्री। एक महल के 10 दरवाजा जही आय। अउ जितना हमर बीच में नान नान लोग लइका मन बैठे हे, मन पूरा एक महल के दू दरवाजा वाले जनगणना कर लेथे। वो मतलब बाकी के आठ ठन से कोई मतलब नहीं रहा, हमन शॉर्टकट वाले हन। एक महल के दू दरवाजा, बने हकराव बाजा। कोने शंभू राजा किथे हो? तू ही है। हाँ, वो शंभू लंभू भुला जा। एक महल के 10 दरवाजा। गए जमाना जब नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी तो नान नान मोबाइल होत रहिया मन ला, त राम रामायण के चौपाई जाने कबे जानही हो। अभी के नान नान लइका मन एके चौपाई जानत हे। गोस्वामी जी लिखते हैं, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ओला कइसे जानथो? ओही पढ़ाथे तुंहर मास्टर ह? कुर्रू भाग में पढ़थो? ये जमाना के प्रभाव हे, है ना? एक दू साल पहिली ये झन नानचुन लइका के वीडियो वायरल हो रहिस हे, देखे रहो आप मन। सरकारी स्कूल के प्राइमरी वाले यूनिफॉर्म वाले, एक धार्मिक गाना। जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। आई, आई, आई। ये मला रामायण पार्टी वाले किथे, ये मन वहाँ प्यार मोहब्बत के बारे में भयंकर गाना गाथे। क्यों? वो एकर सेती, वो बचपन के प्यार वाले देखे रहे हो मोबाइल में, देखे रहे हो? वो बाद में कार मिलिस, जानता हो? कार मिलिस, मतलब कार तो मिलिस हे, लेकिन कार मिलिस कथो। What is the reason behind it? वो एकर सेती इही ढमढमा बर। तो मैं साबित ये करना चाहत हूँ my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवैया ल 5-7 लाख के कार मिल गे इनाम में। अउ अपन 1.5 घंटा चिल्ला चिल्ला बरोर बरोर रामायण गात हन, अपन मन ला अभी तक के 5 पैसा चढ़ोतरी नहीं मिले। तो तुमन ला कइसन असन लगथे? ये जमाना के प्रभाव हे, ये आज के बचपन हे, जेन मोबाइल म सिकुड़ गे मोर भाई। 20 साल पीछे जाके देखिए, दुनिया कैसी थी, बच्चे कैसे थे। बच्चे कैसे थे? गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटी भौंरा, सूर कबड्डी, रेस टीप, डंडा पिचरंगा, फुगड़ी, रहर कड़ी म छरप छरप के फुरफुंदी मारन वो। ओकर मुड़ी टोर के अइसे पाटन, बाद में पैसा बन के निकलथे कि त अइसे धुर्रा ल काड़ी में एकदम खोदरन, अइसे बिलई निकालन, खोदर खोदर के, खोदर खोदर के। त सगना पोताना खेलन, कोनो पापा बनन, कोनो मम्मी बनन। मतना बड़ गमछा में लुगरा पहिन रहों मैं, मम्मी बनों। हाँ, पीढ़ा मुसरिया मन ला लइका बना, खपरा मन ला सउहा। ओ दिन भर नहातेन, खोरातेन, काजर पाउडर करतेन, फटाफट पेट सेकतेन। लइका मन देख के सीखय कि हमर सियान मन जीथे कइसे। ये सीजर वाले वजन हे। कुम्हड़ा नार, कुम्हड़ा नार जानथव? हरियर रहा ना, त ओकर नार ल टोर के एकदम टें, तुतरू बना। अउ सुखा तहां लुका लुका के भयंकर बीड़ी पियन कोठार में, कुम्हड़ा नार के, भगवान कसम। अभी नान नान लइका मन ओरिजिनल बीड़ी सिगरेट व्यसन के शिकार हो जात हे। तेमन कुम्हड़ा नार के स्वाद ल जानही। घसेटे पर मन का जानही? ये का हे? एला कइसे नहीं जानही? से ढकनी, ढकनी का से चलो, चलो। हाँ। एला कइसे नहीं जानहूं? टेकनी पार ला। इतना नवरात्रि में चंद्र घंटा, कुष्मांडा, महागौरी मन के स्टेटस नहीं रहा। जितना भी फ्लावर समझे क्या? फायर है मैं कभी। इतना ये मीडिया का प्रभाव है, है ना भाई? हर आदमी की स्टेटस जियो, एक हाथ ला लोको मार देथे अइसे पैरालिसिस। अब एक गोड़ में गोबर खुंदा जा रहे थे, त चप्पल ला घसेटत घसेटत रेंगथे नहीं, खोरवा टाइप से। तेरी झलक शर्फी। अरे हद हो गया यार। दुनिया में बहुत सारी चीजें हैं नकल करने के लिए। रामकृष्ण गौतम गांधी के नकल करो, विवेकानंद अब्दुल कलाम के नकल करो, रामायण वाले मन के नकल करो, पिक्चर उच्चर के नकल करे में कुछ नहीं रखे है यार। हाँ, नकल करना है तो वो बचपन के नकल करो, जब अइसे मन चिरई पकड़ा, से सूपा म लकड़ी टेका ले, नीचे म चाउर कनकी ल बगरा दे, परदा के पाछू म लुका जा, दाना के लालच म चिड़िया चुचु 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 करत आ, ते फट ले सूपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाए। ये धोखा में मत रहना। प्राण के चिड़िया एक बेर फुर्र के उड़ा जाए, पीतर पाख में कतको छानी में बरा सुहारी छीत के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवे। ओला परमिशन नहीं है वापिस आए के, वो बुलाती है मगर। हाँ, तोला अपन तारीफ सुनना है ते मर जा भाई, ते मर जा। जियत आदमी के, आदमी भगवान ला बुरा कथे यार, इंसान ला, हर इंसान ला कइसे बने कही, मस्त मर जाथे। मर जाही ना, अई बने रहा वो फलानी बाई, हमर घर आ जाए, साग पानी कटोरी उटोरी में लाए, मस्त गोठिया, मस्त रहा वो, बने मस्त गोठिया, मर गे त, अउही जियत रही नहीं। ओकर हम सोच नहीं देखना, मुंह मुंह से नहीं। तो जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया, और क्या कसर बच जाती है इस जिंदगी में जो मरने के बाद जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही हो, जियरा तोरे उड़ाही। जियत भर ले सजल संवर ले, जियत भर ले सजल संवर ले, अतेक तोरे औकात हे, चार छह दिन के चांदनी हे। रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फिर अंधियारे रात, चार छह दिन के चांदनी, फिर अंधियारे रात, फिर अंधियारे रात, फिर अंधियारे रात, फिर अंधियारे।